मैं आपको ना भेजूंगा पोस्टर, कोई डाला था फेसबुक में, ऐसा अफवाह फैला है इधर। अच्छा, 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 भेजिए तो मुझे पोस्टर। और ये कब से अफवाह फैलाए इन लोग? नहीं, नहीं, आज मतलब कल से, तो आज है करके बोल रहे थे बजरमुड़ा में आपका अब पोस्टर ही बना दिए हैं। पोस्टर ऐसे था, देखे थे हम लोग फेसबुक में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज मैं आप मन ला एक बहुत ही महत्वपूर्ण सूचना देहे बर आए हूँ। मैं आपसे बताना चाहत हूँ संगवारी हो कि कुछ दिन से मोर खिलाफ कोई साजिश चलत हे। अभी कुछ दिन पहले ही मोर नाम से फेसबुक आईडी में एक फेक आईडी बना के लड़की मन से आपत्तिजनक फोटो मांगे जात रहिस। एल्बम में काम दिलाए के नाम से पैसा के भी डिमांड करे जात रहिस, जेकर शिकायत मैं रायगढ़ एसपी करा मैं करेंव। लेकिन अभी मैं देखत हूँ कि कुछ एक अलग टाइप के भी अभी शिकायत सुने बर मिलत हे। आसपास के गांव में, चाहे छत्तीसगढ़ में कहीं भी मोर नाम से फेक न्यूज फैला दिया जात हे कि आज नितिन दुबे सुपरस्टार नाइट हमर गांव में होवत हे और नितिन दुबे जी आत हे करके भीड़ इकट्ठा करे बर। ये बहुत ही गलत बात हे और ये कानूनन जुर्म हे। और मोर फैंस मन ला मैं जागरूक करना चाहत हूँ कि जब तक आप मन मोर इंस्टाग्राम आईडी और मोर फेसबुक आईडी में कोई वीडियो देख करके कंफर्म नहीं हो जात हो कि मोर प्रोग्राम कहाँ हे, तब तक आप मन वो न्यूज के ऊपर में विश्वास झन करो, काबर कि मोर नाम से बहुत ही फेक न्यूज फैलाए जात हे। पिछले कई दिन से मोर कना फोन आवत हे और मोर फैंस मन मोला फोन करके पूछत हे कि नितिन जी, का आप मन आज यहाँ आवत हो? अइसने एक ठी फोन कॉल मैं आप ला सुनावत हूँ, सुनो कि मोर से मोर फैंस मन फोन करके का का कहत हे। हेलो। हाँ महाराज जी, आज बजरमुड़ा में आपका कार्यक्रम है कि नहीं है? जी, आप कहाँ से बोल रहे हैं? मैं कसडोल से, वो सुमित साहू का लड़का एक बार आपका शूटिंग करने गया था, जो भोला राम तोर कसम वाला में। अच्छा, जी, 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 जी। यही जैसे अफवाह जैसे हम लोगों को लग रहा है, तो है कि नहीं है कार्यक्रम आज बजरमुड़ा में आपका? ये अफवाह कौन फैला दिया यार, बजरमुड़ा में आ रहा हूँ बोल के? अच्छा, अफवाह है ना? तो बिल्कुल, बजरमुड़ा में मेरा कोई प्रोग्राम नहीं है। हाँ भैया, हम लोग जाने के लिए तैयारी कर रहे थे, मैं इसलिए नंबर है तो मैं पूछ लूंगा बोला। Thank you भैया, बता दिए तूने तो हम लोग नहीं, ये बहुत गलत बात है यार, ये कौन कर रहा है ऐसे? पता नहीं, मैं आपको ना भेजूंगा पोस्टर, कोई डाला था फेसबुक में, ऐसा अफवाह फैला है इधर। अच्छा, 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 भेजिए तो मुझे पोस्टर। और ये कब से अफवाह फैलाए इन लोग? नहीं, नहीं, आज मतलब कल से, तो आज है करके बोल रहे थे बजरमुड़ा में आपका अब पोस्टर ही बना दिए हैं। पोस्टर ऐसे था, देखे थे हम लोग फेसबुक में। यार, ये मतलब मेरे खिलाफ, मैं पिछले कुछ दिन से देख रहा हूँ, कोई मेरे खिलाफ फेक आईडी बना रहा है, कोई मेरे नाम से भीड़ कर, ये क्या हो रहा है ना, मुझे ऐसा लग रहा है ये लोग प्रोग्राम करवाते होंगे, भीड़ होता नहीं होगा, तो हल्ला कर देते हैं कि नितिन दुबे जी आ रहे हैं, उनके नाम पे भीड़ हो जाए। इसके लिए मेरे को जागरूक करना पड़ेगा, एक वीडियो बनाना पड़ेगा यूट्यूब पे मेरे को। ठीक है, ठीक है ना, मैं उसको ना देख रहा हूँ, आपको व्हाट्सएप कर रहा हूँ ना, व्हाट्सएप नंबर होगा। व्हाट्सएप कीजिए, है ना? हम लोग ने तो यहीं पोस्टर देखे थे। मुझे पोस्टर भेजिए ना, पोस्टर भेजिए, मैं इसका एक वीडियो बना करके यूट्यूब पे डालता हूँ। ठीक है, ठीक है, मैं इसको स्टोरी देख रहा हूँ, फेसबुक में कोई डाला था, उसको भेज रहा हूँ। हाँ, मुझे भेजिए, मैं इसका एक अवेयरनेस के लिए, जागरूक फैलाने के लिए। इसके बाद अगला कार्यक्रम कहाँ भैया अभी आपका? जी भैया? ये अगला कार्यक्रम कहाँ है आपका, बोल रहा हूँ? अभी मेरा विश्वकर्मा जयंती में प्रोग्राम है ईब थर्मल में, उड़ीसा में। अच्छा, अच्छा। है ना, उसके बाद अभी और भी लगे हुए हैं, नवरात्रि में लगे हुए हैं। मैं जो भी प्रोग्राम करता हूँ उसके अपडेट्स मैं फेसबुक और अपने इंस्टाग्राम आईडी में डालता हूँ मैं। ठीक है, ठीक है नितिन भैया, मैं देख रहा हूँ कौन डाला था, उसको भेज रहा हूँ ना। मैं एक वीडियो बनाता हूँ इसके लिए। चलिए। ठीक भैया, ठीक, thank you. तो देखो संगवारी मन, कैसे कैसे फेक न्यूज फैलाए जात हे। अउ मैं एकर शिकायत बहुत जल्दी पुलिस में करहूं, लेकिन मैं अपन फैंस मन ला कहना चाहत हूं कि भैया, आप मन झूठा खबर में विश्वास झन करो। अउ मैं जानत हूं ये मोर खिलाफ कोई साजिश चलत हे। ओमन से बस एक ही बात कहना चाहत हूं कि मैं अगर नितिन दुबे आज कोई मकाम में हूं, जो भी मोर छोटे मोटे आज मकाम बनिस हे, तो बहुत ही मेहनत से मकाम बनिस हे। मैं 1988 से प्रोग्राम में गावत हूँ, लगभग 30 साल से ज्यादा स्टेज में गाते हो गिस, और 2001 से मैं छत्तीसगढ़ी प्लेबैक सिंगिंग करत हूँ, तो लगभग 20 से 22 वर्ष तो मोला प्लेबैक सिंगिंग में हो गिस। अतका मेहनत और संघर्ष करे के बाद भगवान आज थोड़ा सा नाम और शोहरत दिस हे और मोर जनता जनार्दन ले अतका मया दुलार मिलत हे कि आज हमर यूट्यूब चैनल नितिन दुबे ऑफिशियल छत्तीसगढ़ी सिंगर मन मा सबले ज्यादा सब्सक्राइबर वाला यूट्यूब चैनल बन चुकिस हे और 223 मिलियन ले भी ज्यादा व्यूअरशिप हे और लगातार हर गाना, चाहे वो जस गीत हो, भजन हो, कमर्शियल हो, सब मिलियन मिलियन में व्यूज आत हे। अभी नील परी दुर्ग वाली लगातार मुनगा काड़ी से लेके का तैं रूप निखारे चंदनी, कोचई पान, रायगढ़ वाला राजा, चंदा रे, गुलमोहर, सब के सब गाना सुपरहिट चलत हे। तो मैं चाहत हूं कि ऐसे अगर आप ला नाम बनाना है, आप भी सफल होना चाहत हो तो मेहनत करो। ऐसे झूठा खबर फैला के अपन ऑडियंस मन ला इकट्ठा करना और कोई दूसरा कलाकार के नाम में भीड़ इकट्ठा करना, ये अच्छा बात नहीं है। तो संगी संगवारी हो, ऐसे फेक खबर में विश्वास झन करो और ये जहां भी ऐसे वीडियो देखत हो आप मन ओमा रिपोर्ट करो। और साथ ही साथ मैं एक ठे अउ बात बताना चाहत हूँ कि मैं एक अउ वीडियो देखें, जिन वीडियो में मोर प्रोग्राम के रेट भी बताए जात हे। वो वीडियो ला देख के मोला बड़ा हंसी आइस। भैया, हमर प्रोग्राम म 25 सदस्यीय टीम हे हमर, अउ जतका ओमे मोर पेमेंट बताए जाथे, ओतका तो खाली हमर साउंड म लग जाथे। बड़ा टीम हे संगवारी हो, तो सही रेट जानना हे तो नीचे डिस्क्रिप्शन बॉक्स म हमर मैनेजर के नंबर दिस हे, ओमा बात करो अउ नितिन दुबे सुपरस्टार नाइट के सही रेट ला आप मन जानो। अउ अगर आप मन ये नवरात्रि म आने वाला उत्सव म नितिन दुबे सुपरस्टार नाइट अपन के गांव म कराना चाहत हो तो ऑफिशियल रूप से हमर टीम से बात करो, अउ ओकर बाद कंफर्मेशन के बाद, सब कुछ तय हो जाए के बाद आप अपन गांव म प्रचार करो, झूठा प्रचार झन करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।